जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। मांग लगातार ग्रामीण मन अउ गांव के जो हवय ओमन करत जात हे, तो हमन सीधा ये मंदिर दरबार से बनाए के जो मांग करत हे, काबर ये मंदिर बनना हे करके ग्रामीण मन के मांग हवय, तो वही बात ल भी मन भक्त मन कहत हे, गांववासी मन कहत हे, भक्त मन कहत हे, क्षेत्रवासी मन कहत हवय कि एमा मंदिर बनाना चाहिए, मंदिर बनाए के साथ साथ आप मन देख सकत हव कि यहाँ आए जाए वाले जो भक्त मन मोटरसाइकिल ला, अपन गाड़ी ला कहीं भी मतलब खड़ा कर दे, मतलब रास्ता में मतलब जाम हो सकत हवय, काबर कि आप मन देख सकत हव यहाँ ये सब रास्ता में मतलब दिक्कत के सामना हो सकत हवय, काबर कि आए जाए में तो दिक्कत होबे करही, काबर कि यहाँ मतलब रास्ता भी नहीं है, व्यवस्था भी उतना मतलब व्यवस्था नहीं बन पाए हे, और गाड़ी ला जैसे भक्त मन आत हे तो यहाँ कोई मतलब ग्राउंड नहीं है, जेमा गाड़ी ला रखे जा सकत हवय। सर, आप कहाँ से आए हैं सर आप? ओड़ेकेरा के। अरे, कहाँ के? ओड़ेकेरा। ओड़ेकेरा। तो ये आप मन के गाँव में जो ये जो पीली दाई के मंदिर बनाए के मांग अब उठत हे, माँ आदिवासी सीता, तो एकर ले रास्ता डहर ले लेके आप का कहना चाहत हो? काबर आप भी यहाँ गाँव के आदमी हैं। हमन एक डहर ला हमन लेना चाहत हन, मेन रोड बढ़िया बनाना चाहत हन, मंदिर निर्माण करना चाहत हन। अच्छा, अच्छा। तो ये मंदिर निर्माण करे के मांग आप मन के द्वारा अब उठत हवय, काबर कि माँ पीली दाई ह ओहा कई दिन हो गए रोवत हवय, तो ये रास्ता ला लेके मतलब कुछ बैठक बैठक या कुछ मतलब बैठक बैठे रहे, अभी कुछ नहीं बोले। अच्छा, तो ये निजी जमीन है का? हाँ। अच्छा, तो का कहा था वो जमीन वाला मन? वो मन कुछ नहीं कहा, करना बोले। अच्छा, हाँ, तो वही बात अभी कही नहीं, आप मन देख सकत हव, भक्त मन ये रास्ता ले आत हे। अब ये रास्ता के मतलब मांग, मतलब डहर ला बनाए के और सुधार करे के मांग ग्रामीण मन करत हवय, काबर कि यह रास्ता जब तक नहीं बनही, अगर मंदिर ला ही बना दिए जाही, तो एमा से मतलब भक्त मन ला आए जाए में दिक्कत होही। आप मन देख सकत हव, आए जाए में भक्त हे, ते मन अपन अपन सामान ला कोन तरह के कहीं भी छोड़ के जात हे, देखा, ये लगत हवय कि यहाँ कहीं बाहर से आए हे, सुनिस होही कि यहाँ मतलब पीली दाई रोवत हवय, तो यहाँ लगिस होही कि डहर चलती आके हवय, तो देख सकत हव भक्त मन मतलब आज जात हवय, तो कोन तरह के आए जाए में तो परेशानी होथे, काबर कि जो रास्ता रही, डहर रही, तो वहाँ दिक्कत नहीं होवय। आप लोग देख सकत हव, सीधा में कोई भी विकल्प नहीं। आप मन कहाँ से आए हो? बेलवानी। अच्छा, बेलवानी से। तो एकर पहली बार है का? नहीं, नहीं। नहीं, अच्छा, कैसे पता चले कि हाँ, माँ रोवत हवय पीली दाई के? हाँ, व्हाट्सएप के द्वारा जरिए पता चला। अच्छा, सोशल मीडिया के द्वारा। तो अभी दर्शन करने गया है का? नहीं, नहीं, अभी जाने अभी, वाला। अभी जाने वाला, मतलब अभी आ रहा। तो ये रास्ता ला लेके का कहना चाहत हो? काबर रास्ता नहीं है, आए जाए में दिक्कत है, परेशानी हवय ना? हाँ। तो का कहना चाहत हो? काबर मंदिर तो भी बने नहीं है, गाँव वासी मन के द्वारा मंदिर और डहर बनाए के मांग करत हवय, ठीक है? तो का कहना चाहत हो आप लोग? चंदा लेके बना दिया। अच्छा, हाँ, तो एमा वही भी कहा थे कि एला कोई भी प्रकार से ये डहर बन जाए, ताकि लोगन मन ला आए जाए में दिक्कत परेशानी मत आए। अब एला देख सकत हव यहाँ डहर में कहा जाए, बिजली व्यवस्था भी करे गए हे, ताकि भक्त मन या दूर से भी आही रहे, कोई प्रकार की परेशानी दिक्कत मत होए करके मतलब बताए गए हे। सर, आप यहाँ कौन तरह के तैयारी में लगे हैं सर, थोड़ा बता सकते हैं? अच्छा, हाँ। तो ये भी बताइए कि यहाँ मतलब दीपावली के पर्व चलत हवय, आप जम्मो दर्शक मन जानते हवा, तो एमा ये करे के लिए एमा देखा छोटे छोटे लइका मन सब पीली दाई माँ जो रोवत हवय, ओला देखे के लिए आए हवय, यहाँ रास्ता के लिए दिक्कत हवय, है ना? तो आप मन कहाँ से हैं मैडम? मैं कुटरा। कुटरा से, अच्छा। तो एला अउ पहली आ रहा है कि कैसे मैडम, बतावा देखो। आज पहली बार आए हैं। हाँ। कैसे पता चलिस कि यहाँ माँ रोवत हे करके? सब बताइस। अच्छा, तो का लगिस आप दर्शन करे हव माँ के, जब रोवत हे? अच्छा लगिस हे। कैसे टाइप के मतलब लगिस वहाँ? है, ऐसे लगिस हे। अच्छा, अच्छा। तो माँ के जैसे आप दर्शन करे हा, और ये जो रास्ता है, ओला लेके का कहना चाहत? काबर कि रास्ता रही तो आए जाए में भी आप मन ला सहूलियत मिलही। रास्ता रही तो आए जाए में सुविधा रही, अभी दिक्कत हो रहा है। आपके नाम बताहा, और ये जो कहाँ से है, तेला बताहा। मोर नाम प्रियंका प्रजापति है, मैं अमोदा के हूँ। अमोदा। अच्छा, कैसे में पता चलिस कि यहाँ मतलब ये जो माँ रोवत हे करके? हमन जैजैपुर गे रहेन, त उहाँ ना मोर दादी हे, तेमन कहिस हे कि ना, अच्छा। ओड़ेकेरा म पीली दाई हे, ओकर आंसू निकलत हे। तो का देखे हवा पीली दाई जब रोवत हे, बहुत लागिस हवय, आंसू निकलत हे आँख ले, तो कैसे कैसे लागिस? आप तो पढ़े लिखे हो, जानकार हो। कैसे कैसे? रोवत हे, कहूँ रोवत लागत हे। लागत हे, रोवत हे। हाँ। तो का अपील करना चाहत हो, का कहना चाहत हो माँ के लिए? काबर दर्शन करे तो आए हो ना पहले इंसान। हाँ। का कहना चाहत हो? कैसे लगे? रास्ता बनना चाहिए। अच्छा, ये जो डहर ला लेके का कहना चाहत हे? काबर के आए के तो व्यवस्था नहीं है, ये निजी जमीन करके गाँव वाला मन बतात रहिन हे। हाँ, रास्ता बनना चाहिए, मतलब आए जाए बर सुविधा होही त अच्छा, देख सकत हा, गाड़ी मोटर भी आत हवय, है ना? हाँ। तो यहाँ गाड़ी मोटर रखे के लिए भी व्यवस्था चाहिए। आप मन भक्त मन आहा तो उनके लिए भी व्यवस्था चाहिए। तो आप मन देख सकत हवा, वही बात ला जम्मो दर्शक मन हमर कहत हे, अवइया जवइया मन कहत हे, हमर भक्त मन कहत हे, काबर के रास्ता रही, त कतको बेरी हमन आ सकत हन, जा सकत हन कहत हे। और देख सकत हन, परेशानी भी होत हे, काबर कि परेशानी एला कहे जा सकत हे कि रास्ता नहीं है, डहार नहीं है। अगर वो मंदिर बन जा रही, डहार बढ़िया बने रही, तो शायद तक कई झन मन बतात रहिन हे, सपना जो देत रहिस हवय, अभी कई झन बतात रहिन हे, तो ओमा परेशानी हो सकत रहिस हवय। तो ये सब दिक्कत परेशानी है। तो आप मन देख सकत हवय, यहाँ ये सब किनारे मा ये सब लगे हवय, खेती किसानी लगे हे, है ना, एमा बोआए हवय एकर, लेकिन अभी वैकल्पिक व्यवस्था बर डहार ले मा आत जात हवय कहा जाए, एमा दर्शक मन, भक्त मन, है ना, तो ओमा परेशानी तो है। तो एमा एती ला भी देख सकत हे, सब किनारे मन ला, है ना, तो एमा आए मा दिक्कत है कि छोटे छोटे लइका मन भी यहाँ आत जात हवय, है ना, तो एमा कहीं ना कहीं परेशानी है। और एमा हमर चैनल के भी माध्यम से अपील है कि एमा मैडम जी, आप मन थोड़ा वो खेल, कहाँ से है? थोड़ा रुका, थोड़ा रुका। HKN ओड़ेकेरा के। अच्छा, ओड़ेकेरा के। हाँ। आपके नाम बता, हाँ, मोर नाम काजल चंद्रा है। अच्छा, ओड़ेकेरा के। तो मैडम, आपके गांव में जो माँ रोवत हे, ओकर बारे में का कहना चाहत हो? हमला नहीं पता काबर रोवत हे, तेला कुछ बताही तो पता चलही। अच्छा, हाँ, तो ओला तो कोनो नहीं जानत हे ना, कई झन बतात हे कि कुछ मतलब पूजा पाठ में कमी भी। आप भी पूजा पाठ करथे का? हाँ। अच्छा, पूजा पाठ करे नहीं आ रहा? हाँ, पूजा पाठ करे आए रहे। अभी? हाँ। अभी देखे तो कैसे लगिस, तेला बतावा। अभी देखे हम माँ ला रोवत, मतलब आँख से, है ना, तो वो का लगिस आपको? तो रोवत हे टाइप से तो लगत है ना? हाँ, वही चीज़ है। और मैडम, आपके गांव में जो पीली दे रोवत हे, फिर मंदिर में बनाए के मांग उठत हे आप मन के गांव मन के द्वारा, सुने सुझा, तो ये डहर और मंदिर के लिए का कहना चाहते हैं? बनवाना चाहिए, अब ओला अतका रोवत हे तब समझना चाहिए। बनवाए के बारे में सोचना चाहिए ओला मंदिर। हाँ। ठीक, धन्यवाद। तो वही बात ला भी बोलिन हवय, सब दर्शक मन भी बतात हे और गांव वासी मन के तो मांग है छे कि कोनो न कोनो ढंग से ये हा रास्ता हा, डहार हा बढ़िया बन जावय, आए जाए में सुविधा बड़ा है। काबर कि कोनो ये देख सकत हा, यहाँ जंगल की तरह पड़े हवय, देख सकत हा, है ना, तो एमा कहीं ना कहीं परेशानी होते छे, दिक्कत हे लोगन मन ला। आप देखा हवय, है ना, तो एमा भी आदमी हा रात बिकाल के अवइया हा नहीं आही। यहाँ देखा है कि मतलब यहाँ भी एक छोटे से मतलब मूर्ति की स्थापना है, यहाँ भी देख सकत हवा हमर कैमरा के माध्यम से ये मूर्ति हवय, यहाँ भी मतलब रास्ता में ही है, तो शायद तक ये रास्ता जब बढ़िया बन जाती है यहाँ, तो आज हमें भी कोई मतलब दिक्कत नहीं होती। यहाँ भी एक मतलब स्थापना कोई हवय पहले के, मतलब भगवान जी ला अभी साफ सफाई मतलब करे गए हैं, ऐसे मतलब लगत हवय, काबर कि एकर पहले तो हमला नहीं लगत हवय कि हाँ साफ सफाई या पूजा पाठ बहुत ऐसे बहुत करत हवय। भक्त मन जब आत हे तो गाड़ी में लाइट जला के आत हे, काबर अब अंधेरा हो गए, देर शाम तक मतलब यहाँ ये मतलब पूछो। आप मन कहाँ से आत हो सर? अच्छा, यहाँ से। तो ये मेरा सर जी, आप ये बता कि जो आप मन के गांव में जो पीली दे रोवत हे, ओकर बारे में। एकदम सत्य घटना है और सत्य बात है। तो सर, आप एक चीज़ बताहा, अतका मतलब आप मन के गांव पॉपुलर फेमस हो गए, सोशल मीडिया के जमाना पर आज हर आदमी जान डारे कि ओड़ेकेरा में माता ह रोवत हे करके। तो ये डहार के बारे में आप मन का सोचत हे, डहार और मंदिर के बारे में सर आप? डहार और मंदिर के बारे में ना, ये रास्ता वो रास्ता दोनों हम बनही पक्की। अच्छा। और जैसे बात भी करें नहीं, तो वो मन देखी जमीन, अच्छा, मंदिर बनाए। जमीन मिली, अच्छा, अच्छा। आप ला का लगथे मैडम, वो जो माँ जो रोवत हे, तेकर बारे में का कहना चाहत हा? वो आ रहा देखे, आज पांचवा, सातवां दिन है, हाँ। तो ओकर पहली आ रहा? हाँ, आ रहा। अच्छा, तो देखे हा तो कैसे टाइप के लगे जो रोवत हे माँ हा तेला? अब माता ह रोवत हवय। अच्छा। अब माता ह कुछ पैसा वैसा सपना उपना देती, पर ज्यादा अच्छा है। देख सकत हा, ये पूरा चंद्र एक गुफा जैसे लगत हे, पहाड़ी इलाका जैसे लगत हे। ये ओड़ेकेरा गांव का के नहीं लगत हे ना, ये ह पूरा गुफा जैसे लगत हवय। अउ ई आप मन ला हमर चैनल के माध्यम से बताबो, हमर दर्शक मन ला बताबो कि यह वही डहार हे जहाँ पीली दई ह रोवत हे, का के मतलब आप मन ला समाचार दिखात हन या दिखाए के प्रयास करत हन। तो यहाँ भी एक छोटे से मूर्ति के देख सकत ह ना, यहाँ भी दीप अभी जलाए गए हैं आनन फानन में। यहाँ चूंकि अभी दीपावली के पर्व चलत हे, तो यहाँ भी तो अब दीप जला दिए गए हैं। हालांकि एकर पहली मतलब अगर ये सब व्यवस्था होती या ये सब जुगाड़ रहती तो समझ जावा, ये सब जो माँ ह रोवत हवय, वो इसे रोए के नौबत नहीं आती। काबर कि ये जो पीली दई है वो रोवत है, तो अभी के मतलब यह घटना है, तो आप मन देख सकत है कि जो आज जात है मतलब भारी परेशानी तो होते छे। काबर ये रास्ता है पक्का बना के भी मांग उठा थे। ये देख सकत है, एक किनारे देखा, एती के किनारे के देखा, ये वो पीली दई के जो मूर्ति हे, जहाँ पूरी दाई रोवत हवय, वही जगह जाए के यहाँ डहार हे। और सुनात भी होही आप मन ला कि यहाँ जो भजन कीर्तन, ये देखा, यहाँ भी भक्त मन अपन चप्पल ले यहाँ निकाल के मतलब गए हवय, देख सकत हवय। ये दे, अतके दूरी म मतलब भक्त मन अपन चप्पल ला उतार के गए हे, काबर कि माँ जो आस्था होथे, एक विश्वास होथे, ओला सब ला यहाँ करके गए हे। तो आप मन देख सकत हव, अभी हमन ला लगिस हे कि पूरा गुफा से हमन बाहर निकले हन, तो लगिस हे, काबर कि अंदर म गए हन तो पूरा अंधेरा छा गे रहिसे, लेकिन अभी ओतका अंधेरा नहीं है, लेकिन वो दृश्य ह भी वैसे है कि वहाँ पूरा गुफा जैसे दृश्य लगत रहिसे। आप मन देख सकत हव, यहाँ एक प्रकार के मतलब यहाँ देखा दीप जलाए भी जात हवय, दीप जलाए जात हे यहाँ पर, काबर चूंकि अब दीपावली के पर्व तो होते थे, आप जम्मो झन जानते हवय, लेकिन ओकर बाद में यहाँ मतलब जो माँ के जो मूर्ति हे, जहाँ माँ रोवत हे, वहाँ के लिए यहाँ पर देखा दीप जलाए के भी व्यवस्था मतलब वहाँ गाँव वासी मन के द्वारा करे गए हे, देख सकत हवय यहाँ पर। और भक्त मन भी यहाँ लगातार आत जात हवय, देख सकत हवय। दीपावली पर्व कहा या माँ के मतलब यहाँ जो भक्त हे, ओमन के आस्था भी कहे जा सकत हे। और एमा देखा आप मन यहाँ पूरा दीप से पूरा यहाँ रोशन करे जात हवय, देख सकत हवय। अबे कहे, ये देखा यहाँ भी मतलब पूरा ये रास्ता है, तो ये रास्ता ला अभी आनन फानन में ला बनाए गए होही, काबर कि दूर दूर से लोगन मन यहाँ 5-7 दिन हो गए आवत हवय, तो एला दर्शक मन ये देखा ये रास्ता भी हवय, यहाँ भी हवय। पूरा दीप से राउंड रोशन में एक बार कैमरा से कहिया के पीछे के दृश्य ला बताना चाहिए हमारे दर्शक मन। देखो पूरा दीप से है और वही दृश्य है जहाँ पर मतलब यहाँ दर्शक मन, भक्त मन, ग्रामीण मन आत हवय, देख सकत हवय, लोगन मन यहाँ पहुँचे हवय, कई तरह के यहाँ भक्त मन पहुँचे हवय। ये रास्ता से यहाँ दीपावली के पर्व में भी यहाँ दीप जलाए जाथे और प्लस माता के जो मूर्ति के जहाँ स्थापना है, वहाँ भी जात हवय, भक्त मन भी आत हे, जहाँ लोगन मन पहुँचत हवय दूर दूर से। एक भक्त पहुँचे हवय, ओकर से भी हम। मैडम जी, आप कहाँ से हैं, थोड़ा बता दिए हमें। अच्छा, ओड़ेकेरा से। अच्छा, आपके नाम परिचय थोड़ा बता दिए मैडम। मैं ओड़ेकेरा से हूँ। अच्छा, क्या नाम? धनदेवी बाई। अच्छा, तो मैडम ये बता, ये जो अभी आप मन के गांव में माता रोवत हवय, है ना, लगातार कई दिन ले सोशल मीडिया में छाए हे आप मन के गांव, ये रास्ता ला लेके का कहना चाहत हा? काबर आ जाए में थोड़ा तकलीफ होथे ना आप मन ला भी? हाँ, हो रहा है। हो रहा है ना? अच्छा, तो का कहना चाहत हा, काबर ये डहार अउ ये जो आप मन गांव में मंदिर बनाए के मांग लगातार गांव वासी मन के द्वारा उठाए हे, वो मुद्दा ला का कहना चाहत हा? बनना चाहिए कि? बनना चाहिए, ये तो इसके बारे में मैं अच्छा, सही है, हाँ, हाँ, ठीक है। तो वही बात ला भी कहाथे जम्मो गांव वासी मन कि कोई। सर, आप कहाँ से हैं? आप कहाँ से हैं? कौन गांव से हैं? ओड़ेकेरा। ओड़ेकेरा, अच्छा। ये तो आप मन के गांव में पीली रोवत हे, ओकर बारे में का कुछ जानकारी है सर? ओकर बारे में तो हमन नहीं पता। अच्छा, अउ गे रहे? देखे गे? देखे गे हन, हाँ, अच्छा, हम स्टार्टिंग करे हन। कैसे टाइप की स्टार्टिंग करे हन? मतलब जैसे कि हम जय माता दी दे पार्टी है। अच्छा। तो हम जस पार्टी का? हाँ, जस पार्टी है। अच्छा, हाँ। तो ओला हमन गे रहन देखे। अच्छा। मैं देखे नहीं, पूजा पाठ करे फाइनल के पहली। अच्छा, जस गीत फाइनल के पहली पूजा पाठ करे गे? हाँ। अच्छा। नवरात्रि में। अच्छा, ठीक है। रोवत रहिस, तो हमन नहीं बताएन कि वो अफवाह होई गई। अच्छा। तो वहाँ अगला पार्टी मन गिस ना, तो धीरे धीरे पता चल। अच्छा, फैल गई। हाँ। अच्छा, तो ओकर लिए का पहल करे जाथे सर आप मन के द्वारा? आप मन के पार्टी के नाम भी ओकर से जुड़े हुए हे, तो का कहना चाहत हो? तब गांव के मन जुड़े रहिस हे, सरपंच वरपंच। अच्छा। तो ओमा अब मंदिर बनवाए के करे हवय। अच्छा। अरे डहार ला लेके का कहना चाहत हो? डहार ला लेके, डहार बर जगह देत हवय, तब बस अब सरपंच वरपंच का बोलत हवय, अब अच्छा, ओकर से मुखिया मन कर। हाँ, मुखिया मन। अच्छा, ठीक। अब ओकर से वही मन से पता चल। ठीक, ठीक, धन्यवाद। तो वही बात ना, जम्मो दर्शक मन, गांव वासी मन बोलत हे कि रास्ता बनना चाहिए, डहार बनना चाहिए, आवागमन सुविधा होना चाहिए, मंदिर बनना चाहिए, भक्त मन ला कोनो प्रकार के दिक्कत परेशानी मत होवय, ये मांग हवय। और देख सकत हव, मुख्य मार्ग पहुँचने वाला हवन, ओतका दूर से लेकर यहाँ पर ये गांव वासी मन के द्वारा से कहा कि आयोजक समिति कहा कि उनके जो भक्त हे ते मन के द्वारा यहाँ पूरा दीप जलाए गे हे, तो यहाँ भी हवय, एमन भी नारियल वगैरह बेचत हवय। भक्त मन काबर आत हे, त दूर दूर ले आत हे, त कोई भी सामग्री लेके नहीं आत हे। तो यहाँ एक छोटे से गुड़िया बैठे हे, देख सकत हव, नारियल अगरबत्ती लेके, ओकर से भी हमन जानबो कि वह हाँ गुड़िया, तोर नाम बताबे जी, नाम बताबे, ठीक है? तो का नाम है तो बता दे। रानी। ते का का बेचत हस, बता। मैं नारियल बेचत। अच्छा, कतना पढ़थस? छठवीं। अच्छा, आप मन के गांव में जो हवय, आपके बगल में कहा जाए, पीली देई रोवत हे, ओमा भक्त मन आथे, त कहाँ कहाँ से आथे? ये सब नारियल वाले तो ही तो बतात होही, कोनो कोनो दुरिहा दुरिहा ले आत होही, त बताथे ना? छोटे से गुड़िया हे, यहाँ ये माता के जो ये हवय पीली दाई रोवत हे, ओहा पहुँचथे, त ओकर लिए मतलब नारियल वगैरह के व्यवस्था में मुख्य मार्केट में रखे हे। यहाँ से आप मन नारियल वगैरह खरीद के वहाँ मांग म चढ़ा सकत हव, वहाँ पहुँच सकत हव, देख सकत हव। तो मुख्य मार्ग तक यहाँ व्यवस्था करे गए हवय, है ना? तो आप थोड़ा अपन नाम वाम बता दिहा, ओकर बाद में ये जो आप मन के गाँव के जो पीली दाई हे, रोवत हे, ओकर बारे में बताहा। आपके नाम बता दो। चित्ररेखा। अच्छा, ये आप मन के गाँव के जो पीली दाई हे, रोवत हे, कई दिन हो गए लगातार सोशल मीडिया पे पर समाचार में आए, ओकर लिए का कहना चाहते हैं? अब ओकर लिए तो का कहिबो, वो लेके रोवत हे, तो कहा है माता। आप देखे गए हैं गाँव में? हाँ, कई दिन। तो कैसे लगे तो आज की स्थिति कैसे है? क्योंकि आज सातवाँ दिन। नहीं कहना, अच्छा। शाम में जाओ। अच्छा, हाँ। अच्छा, हाँ। तो आप मन जैसे नवरात्रि भी चलिस हवय, ओकर बाद में, नवरात्रि के बाद में जैसे चालू होथे तक बतात रहिन हे, और अभी दीपावली के पर्व है, तो ये जैसे दीप भी जलाए हवय डहर में, तो ये रास्ता ला लेके का कहना चाहत हे? रास्ता बनना चाहिए, वो ऐसे बतात रहिन हे। हाँ, रास्ता तो बनना चाहिए। और मंदिर के लिए का कहना चाहत हे? मंदिर भी बनना चाहिए। आप मन के घर कति में हे? हम लोग घर में हैं। अच्छा, तो यहाँ देखे जात हे? ना, हाँ, पानी ले जाथन ना। अच्छा, पानी के? हाँ, वो देखे भी जाथन, हम तो कई बार जाथन देखे। अच्छा, तो यहाँ घर घर पानी की व्यवस्था नहीं का? पानी ले जाए वाला? पानी है, लेकिन हमार पारा में नहीं है, पानी चढ़ाई नहीं ऊपर पर। अच्छा, हाँ, व्यवस्था नहीं है। हाँ, व्यवस्था नहीं है पानी की। तो आप, एक जो यहाँ ये मुख्य मार्ग खत्म होथे, काबर यहीं से चालू होथे, यहाँ पीली देवी जो हवय दरबार कहा जाए, वह लगथे, वह 7 दिन हो गए लगथे, वहाँ माँ रोवत हवय पीली देवी ह। तो यहीं में से चालू होथे। यहाँ पर आप मन नारियल वगैरह खरीद के भी आप मन जा सकत हा भक्त मन, और यहाँ से भी, और ओकर से भी हम बातचीत करे के प्रयास करबो, और कि हो माँ जो रोवत हे, तेकर बारे में बतलाही। आप भी बताहा, तुम कैसे बताहा, और यहीं से चालू होथे, चूँकि है ना, पीली देवी जाए के, तो रोवत हे, ओकर बारे में बताहा, आपके नाम। मैं डिंडेश्वरी भक्तिन हूँ, मल्हार के देवी ला मानथों। परंतु एक बार मल्हार के देवी ला चोरा करके ले गे रहिसे। अच्छा। परंतु वो हर मान्यता खोजिस। अच्छा। जैसे हमर ये पीली दई ह मान्यता खोजत हे। अच्छा। अने के, त मल्हार के देवी ला जाने जाथे, डिंडेश्वरी मतलब पार्वती है, माता पार्वती। अच्छा। वैसे अहू ह ओकर बहिनी है। अच्छा। परंतु अपन बहिनी मन ला यह नवरात्रि के समय म पुकार पुकार के रोवत हे। अच्छा, हाँ। त कोई ओला नहीं देख सकिस। परंतु एक गवैया बजैया लड़का ह देखिस। अच्छा। त ओह आधा डर अउ आधा बल म ओह फोटो खींचिस मोबाइल से। हाँ। मोबाइल से फोटो खींच के धीरे धीरे ओला जनता से एहे कर बताइस। बताए के प्रयास। बताए के प्रयास करिस, काबर के ओह देवी अउ लइका जाके त डर डर से त धीरे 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 परचा हुई। अच्छा। परचा हुई त महूँ गए देखे। अच्छा। ए पीली बई ह रोवत हे, पीली बई ह रोवत हे, अइसे कही। हाँ। त देखे गए त मैं तो देखे ऐसे करके। हाँ। त महूँ ह ओकर भक्तिन ओकर, अउ ओकरे पार ऊपर म महूँ हवं, अउ ओकरे चंचरा के छइहा म, परंतु देखे त महूँ ल विश्वास होइस, काबर त महूँ पूजा आचा करथंव, त तब विश्वास होइस, तब महूँ जाके देख के मैं है ना, मोर आत्मा ह आज तक रोवत हे अउ ओकर लिए रोते रही। काबर तो ओकर मान्यता करय जनता मन सब, अउड़े के रह के सब दाई ददा भाई बहिनी जतका मैं एला हाथ जोड़ के विनय करत हंव कि ओकर मान्यता ल करय अउ आगे बढ़ावय अउ माता के महिमा ल जगराता म निभावय। ठीक, ठीक। धन्यवाद। आप मन बताहा यार, आप मन के, आप एती आता तो, आप मन डबल रोल लगत हे, छोटे लगत हे, डबल रोल लगत हे, छोटे लगत हे मन। आपके नाम बताएं। मोर नाम पुण्य सुंदर। अच्छा, और ये कैसे, डबल रोल तक लगा था? हाँ, तीन भाई हैं। तीन भाई हैं, अच्छा। हाँ, तो ये जो माँ के, वो क्या है? पीली हाँ, कई दिन आ गई। कई दिन आ गया? हाँ। कैसे लगा था? अच्छा लगा। अच्छा, भीड़ लगे? भीड़ बहुत लगे। भीड़ लगे? शुरू दिन तो मेला से ही दिखा। अच्छा, मेला देख। हाँ। ते डहार ला लेके का करत? मोटरसाइकिल वहाँ तक जात हे तो समस्या जात हे? हाँ, समस्या जात हे, बड़े करे। अच्छा, रास्ता बनना चाहिए। हाँ, हाँ। आपके जी का नाम हे, बता दो। मोर आशीष चंद्र हे। अच्छा, छोटे भैया से। हाँ। अच्छा, तो ये रास्ता लेके का कहना चाहत हो डहार ला? ये बनवाना चाहिए। बनना चाहिए। रमेश, कहाँ से है? ओड़े के रहो। ओड़े, अच्छा, ये का देखे गे रहा? कहाँ से? ओ, मतलब, पीली दाई रोवत हे सब। रोवत हे, चलो, देखे गे रहा। अउ आए रहे कई बार पहले? आए रहे पहले? तीन बार आए। अच्छा। कै बार आए हो? दो बार। दो बार। का देखे हो? अभी पहले रोवत रहिस, अब नहीं। कहाँ से? मैं ओड़े के ही निवासी हूँ। हाँ। और बस थोड़ा ही दूर में घर हवे अपन। अच्छा। और हमन डेली हमन यहाँ पीली दाई के मंदिर में आवन, पूजा पाठ करन। अच्छा। हमन जब होय नहीं रहेन ना, तब के माता रानी यहाँ हवे ओड़े के रमा, और वो अभी तक हवे, ऐसे नहीं है। अच्छा। और यहाँ पीली दाई के मंदिर में दरबार बा, जो भक्तगण मन आत हे, यहाँ आए बा, आ जाए बा, उमन के लिए रास्ता पर्याप्त नहीं हो पात हे यहाँ। अच्छा। तो रास्ता यहाँ बनवाए लगही, काबर कि यहाँ आना जाना के लिए बहुत दिक्कत जात हे श्रद्धालु मन ला। और यहाँ मंदिर भी नहीं बने हे, पीली दाई के, माता रानी के मंदिर। हमन गांव के पूरा आदमी मन सब मिल के, एकजुट मिल के गांव के मुखिया जो सरपंच हे और बैठक बढ़वा के हमन मांग करत हवन कि यहाँ मंदिर बनवावे, यहाँ पीली दाई के मंदिर। और भक्तगण मन भी आवे यहाँ, बढ़िया मन जाके अपन माथा टेक के। जो रोवत हवय, जसगीत पार्टी के जगह में जाथे, यहीं से मतलब चालू होथे। यहाँ तक देख सकते हो, पूरा अभी लाइट वाइट के भी व्यवस्था मतलब ये गाँव वासी मन के द्वारा करते हैं, ताकि भक्त या जो दूर से आही, ओमन ला कोनो प्रकार के समस्या, दिक्कत, परेशानी मत होही। बने रहो हमर चैनल सीजी पंचायत में। अगर हमर चैनल में आप मन नवा होइहा, तो चैनल ला लाइक और सब्सक्राइब करिहा। और ये जो ओड़े के रमा पीली दाई जो रोवत हवय, ओकर बारे में आप मन कमेंट करके बिल्कुल बताहा। राम रतन चौहान, कैमरामैन राम कुमार मनहर, सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़, ओड़े के रमा।